त संगवारी हो, अभी दोपहर के खाना होइस हे हमर, और दोपहर में कुछ समय है हमर, और जस्ट हमर होटल के जस्ट पीछे जो है एक स्टेडियम है, जो नाम है मेजर ध्यानचंद स्टेडियम, जो हॉकी स्टेडियम है। और आप मन तो जानत हा कि मेजर ध्यानचंद ला जो है हॉकी के जादूगर कहे जाथे। तो संगवारी हो, अभी आप मन ला हमन लेके जाबो मेजर ध्यानचंद के हॉकी के स्टेडियम। और बताए जाथे कि वो पहले स्टेडियम क्रिकेट स्टेडियम रहत रहिस हे, बट मेजर ध्यानचंद की स्मृति में जो है ओला जो है हॉकी स्टेडियम के बनाए गए हैं। तो चला देखथन किस प्रकार से है। और यह जो रास्ता है हमर जस्ट होटल से तकरीबन 1.5 किलोमीटर के दूरिया में है। और चला आप मन ला दिखाथन। ऐसे लागत है कि हमन पहाड़ मंदिर चढ़त हन। हाँ। है नहीं का? हाँ। पहाड़ मंदिर ओतकीच तो हे गा। हाँ, ओतकीच। ओकर ले कम है, ओकर ले कम है। हाँ संगवारी हो, जस्ट अभी जस्ट चढ़े हन, ठीक है। और ये है मेजर ध्यानचंद की स्मृति, बहुत बड़े है। और हमन पास में आए हन, तो हमला फीलिंग होथे कि कितना बड़े है। हाँ। ठीक है, वीडियो में छोटे दिखथे, हाँ। लेकिन हम जब पास में आए हैं ना, तो पूरा बहुत बड़े है, ठीक है। तो हाथ फैलाबो ना, शायद थोड़े छोटे पड़ जाए। हाँ। चला तो आ देख, मेजर ध्यानचंद के बारे में बात करत हन, तो ओमन के बारे में जानना भी जरूरी है हमन ला। जी, जी, हमारा फैंस मन ला जरूर बताना है। हाँ, कि मेजर ध्यानचंद जी कौन, हाँ, जो भी है। कौन रिहिस, का रिहिस, है ना? तो ध्यानचंद जी के जन्म होए रिहिस हे 1905 में। जन्म होए रिहिस इलाहाबाद में, लेकिन ओमन के फादर रिहिस फौज में। ओमन के जो है हमेशा तबादला रहत रिहिस हे, तो ओमन के रहना बसना कई जगह होत रहिस हे। तो उसे ही ओमन के फादर के जो है तबादला यहाँ होइस झांसी में, तो ओमन जो है यहीं रह के बस गिन। और ध्यानचंद्र जी जो रिहिन हे, ओमन जो है हॉकी के जो प्रैक्टिस है, देख सकत हा, पहाड़ी क्षेत्र देखत हा, यहाँ जो है पहाड़ी क्षेत्र है और एकदम है जमीन है, एमे जो है प्रैक्टिस करके, है ना संजीत, यहाँ जो है प्रैक्टिस करे रोज, है ना? कहाँ रोज प्रैक्टिस करे, हाँ, जहाँ तक ओकर मेहनत हो सके। हाँ, सिद्ध होइस हे समझा। हाँ। तो वही है संगवारी हो, देखा आप मन जब भी देखा कि कोई कठिनाई परिस्थिति से ही गुजरथे तभी एक सफलता के मुकाम में पहुँचथे। तो वैसे ही मेजर ध्यानचंद्र जी जो हैं, सन 1923 में, 1926 में और 1928 में एमन जो है हमर जो है देश के नेतृत्व करते हुए हमर देश ला तीन ठी ओलंपिक पदक लगातार हॉकी में दिलवाए रहिन हे, जो हमर देश बर बहुत ही गर्व की बात है। और मेजर ध्यानचंद्र जी के जन्म दिवस के अवसर में हमर देश में खेल दिवस के रूप में मनाया जाथे। और संगवारी हो, हमन जो है एक खेल प्रेमी अन, तो हमन तो यहाँ आना जरूरी बनथे, है ना संजीत? बिल्कुल। और एक जो खेल प्रेमी रथे, जो खिलाड़ी रथे, ओहर जानथे कि एक खिलाड़ी किस प्रकार से मेहनत करथे, कतना त्याग बलिदान करथे, तब जाके एक हमर देश के खिलाड़ी बनथे, है ना? त संजीत, बता, यहाँ के एरिया कैसे लगत हे तोला? यहाँ के जो एरिया है, हम देखे हैं, जो हमन इलाका में पहाड़ मंदिर है, जाना भैया, सेम वही टाइप के है। बाकी जो है यहाँ के वातावरण और घर, बिल्डिंग, टंकी जो भी दिखत है, मोर हिसाब से एकदम बेहतरीन लगत है। पूरा आँखी में ऐसा लगत है, पूरा एचडी के लिए। ठीक है, पूरा एचडी दिखत हे। आप मन ला देखा दिही वीडियो में, आप इसको ही मस्त देख लिहा। और ट्रेन जात हे सामने में ही। ठीक है। संगवारी हो, एकर बाद जो है हमन, अभी हमर कर समय रही तो हमन जाबो मेजर ध्यानचंद जी के संग्रहालय, जहाँ ओमन के जो बचपन से जो जुड़े हैं यादें हैं, ओमन के जो हॉकी है, ओमन के जो है ओला जो है संग्रह करके रखे हैं। तो वहाँ भी जाबो, आप मन ला दिखाबो, वीडियो में बने रहा। और तो संगवारी हो, आगे चल के दिखाबो आप मन ला मेजर ध्यानचंद जी के संग्रहालय। चली, अब थोड़े से टाइम होत हे, हमू मन थके हारे हन। और जो है कल सुबह एकदम जल्दी सब निकलना है हमन ला, तो तेकरे बर ये वीडियो ला यहीं तक समाप्त करत हन। और आगे जैसे संग्रहालय जाबो तो आप मन ला दिखाबो। चला ठीक।